बहुत हो गया बस। मन्ने तो ले चालो इसके धोरे, या बेरा कोनी के करवा देगी। ये तो मेरी आँख फोड़ी है, या तो जीभ ही कटवावेगी, म्हारे टूणे कराए या। मन्ने इतना भाव तै तेरे बरत करे मेरी भाई रानी, अर मन्ने यो फल देगी। सुनीता, देख, यो सॉन्ग ट्रेंडिंग में है, इस पे बनाऊं के रील? तू ही बना लेना, आज मैं तो नहा भी ना रही। के बात होगी? तू बीमार तो ना, बुखार बुखार तो ना होगी तेरे? मेरा किम्मे ना हो रहा। हे बावली, देख ले कि जिसकी है ना कति डाउन थी ना आईडी, उनकी भी सॉन्ग तो देख। कितने को ना चलती। रीच बढ़ रही है। हाँ, बढ़ रही है, तू ही बढ़ा ले, तू ही हो जाइए फेमस। तेरे ते मिलण आया करेंगे तेरे। माथा ना ठणकाया कर, कोई तो है ना, नीत तै कर ले काम है। तू देर तक कहने लग रही, तू लगा ले अपनी नीत, दिखा तू ही फेमस हो जाएगी, मैं तो अपना आप हो जाऊंगी। ठीक सै। आंदे मेरे ते पूछेंगे, "सालू जी है घर में?" ताके तो मैं ही पाऊंगी ना। जलेगी फिर तू, देख ली ना, बाहर तो नाट्या करेगी ना भाई, कोनी है सालू का घर कोनी। ना जलूं मैं, तू बना ले। डर जा, ले मैं, तू बना तो उसका है ना मेरी, बना दिए। पर आज हाँ, यो फिल्टर देख, यो फिल्टर, यो फिल्टर तो बढ़िया है ना? यो फिल्टर तो बढ़िया, यो फिल्टर और देख ले एक और आ जा। हाँ माँ, सर पे बैठे के माँ, पूरी खाट पड़ी है परली बड़, तू भी खसी करे बना, तन्ने ज्ञान कोनी आवे। हाँ बेटी। ले भाई गया। स्किप हो गया। मनहूस आदमी धोरै आ जाया करे ना, कोई भी काम पूरा ना उतरया करे। के माँ, सवेरे की तैयार होके ईब तो रील बनाने बैठी थी, गाना स्क्रॉल करवा दिया ने। बेटी, आज नौरते सै, पहला नौरता सै, अर देवी माई के पाई पाई जाण लाग रही सै दुनिया। अर देख, दर्शन करके आवां सै, किमे जोत बत्ती, नौरते नारते तम भी कर ल्यो। माँ, भगवान नू ना कहता अक पैदल पैदल तम मेरे उड़ै ती आओ, बस उसने घर में पूज लेने, वो ही बहुत हो है। ए बेटी, न्यू कहा करें, दई देवत्यां ने थोड़ा बहुत जाके दर्शन करके आवे ना, शरीर ने थोड़ा कष्ट दे, तो न्यू कहा करें, फल दिया करे सै। माँ, मनु महाराज तै पहले ना तो मूर्ति पूजा होया करती, ठीक सै, भगवान तो मन में होया करे, या हवा, पाणी, सब में भगवान हो है। ये मंदिर भगवानां ने ना बनाए, इंसानां ने बनाए सै, अर हम तो घरां ही पूज ल्यां, म्हारे मन में भगवान सै। तो बेटी, भगवान सै ना, तो एक काम कर ल्यो। अरे या देख, लाल साड़ी पहर राखी, माता का रंग, और के चाहिए माता ने? माता ने तो सब किमे चाहिए सै। तम जोत बत्ती तो कर ल्यो, घर का काम तो मैं कर ही ल्यूं सूं। हाय माँ, तू सवेरे सवेरे क्यों ज्ञान बांट्या करे, हैं? तेरे इस घर में चालती तो सै कोन्या, फिर भी क्यों खसिया पाड़्या करे तू? गुण भी तो चलाण खातर है, गुण है इसमें। नरी घर पाड़न की लुगाई है या, अपन तो डाटे तक राखी है। बेटी, सारी बातां छोड़ो, देख, काम धंधा की तो तमने चिंता सै कोनी दोनुआं ने, बस मैं न्यू चाहूँ सूं, एक पहला नौरता कर ल्यो और एक आखिरी आला, कढ़ाई कर देंगे फिर। तू के चाहवे, हम भूखी मर जावां? और नू को वैसे काम धंधा तम कोन करती? कौन करके जा है? हाय बेटी, मैं लागी रहूं सूं दुखी सुखी होके। हाय हाय, दया आगी मन्ने तो। यो करके सीपी सा मुखी बकवास तारया करे सवेरे पहले, के काम कर दिया? हैं? तू कूणे ढूंढ ढूंढ के सिर्फ रोण का काम करया करे, और किमे बस का बात कोन तेरे। बेचारा सा मुंह तो इस तरह करे, जाणे इस तै शरीफ लुगाई कोई धरती पर कोन्या। इतनी शरीफ है ना, इतनी कोन्या तू। मैं कितनी दूर जाके तो कूड़ा गेर आई, 3 दिन का तासड़ा भरया धरया था। फिर 3 दिन क्यों करया करे तू? डेली गेरया करना है, पंडित ने बता रखी तेरे ती। जीजी, बावली थोड़ी सै, जै या रोज का रोज काम कर लेवेगी, तो रोशनी का धोरै बैठ के चुगली कुण फोड़ेगा? उनकी सासू बुआ की जमा ना बणन दे रही। सालू, या बात तू ठीक कहवै है, क्योंकि वो अपनी बहू ने तो सुख शांति तै रहणी ना देती, और या भी हमने न्यू ही राखणा चाहवै है। अड़ी से दाब राखी सै या। के करण जाया करे तू उड़ै? हे बेटी, वा अमीना आली बहू सै इसी आच्छी बेचारी, जांदी पां दाबण लाग जा सै, चाह की घूंट बना दे सै, अर जा तो गोद दिवा द्यूं आमीन की बहू तने, हैं? जब इतनी अच्छी तो रह ले उसके, हम तो नागी हाँ, फिर क्यों पड़ी म्हारे धोरै तू? हाँ बेटी, अपने बालकां बिना अर अपना घर बिना किसे ने सरया सै? अपने बालक मानना सै तू, हैं? तने पड़ोसियां के अच्छे लागे, हम अच्छे ना लागते। अर माँ, बहुत होगी बकवास। हम इन बरत करना होंदा तो हम खुद पहले कर लेती। नाक मत ना मरवाया कर, म्हारे पास रहना चाहो के नाक मरवा के? अब तू घणी बड्डी वा होगी मातनी पे। बेटी, थारी इच्छा सै, करो तो कर ल्यो, ना करो तो टाल कर द्यो। वो माँ, म्हारा मन करेगा जब कर लेंगे। अच्छा, रोटी बना ली के तुमने? वाह, न्यू तो तू न्यू कह है कि मैं तो काम में टूटी रहूं, रोटी हम बनाई खवावांगे। बनाई क्यों ना, कड़ै लिकड़ के जा रही थी? ना, इतनी बकवास ठोकी तने, इससे पहले न्यू ही कह देती, अक रोटी बना ली के, मेरे भीतर में आग लाग रही, मैं रोटी खाऊंगी। तो बेटी बना ली तो ल्या दो तो रोटी। खड़ी होके चुपचाप रोटी बना ले, बहुत होली है बकवास तार दिन, 1 घंटा होगा आराम से बोलती है ना। मैं तो रील बनाऊंगी। आए, कौन टेम हो रहा सै यार, रील के खाण न देगी बेटी? मैं तो रील बनाऊंगी। आईडी की रीच घट जाए, जब time to time reel upload ना करूँ तो। किस तै बताण लाग रही तू, इसने? ए ते बै को बेरा। साची कहे सुनीता, इसने रीच का के बेरा, मेरी रीच छम रही है यार। भैंस का गबीन बजानी है। खड़ी होके माँ रोटी बना ले और सब्जी भी बना लिए। बेटी, रोटी बनाण की तो कोनी आसंग, मैं थोड़ा दलिया बनाऊं सूं मेरे खातर। हम बीमार हाँ, म्हारे दांत टूट रहे हैं, म्हारा नकली जबाड़ा चढ़ रहा है। तो माँ खा लूंगी, तुम रोटी बना लियो। दो दो तेवन करेगी के पे, कितना होगा खाण नै ऊपर साबर। और कब आओगी उस दिन बेरा लाग जाएगा तन्नै। सिलेंडर के रुपये लागे हैं, नू ना भरया जांदा। तेरी तई चढ़ी रह 24 घंटे। 56 भोग चाहिए, न्यारे न्यारे टेमू इसने। खाण नै तो सब बट बड़ा है इसका, और काम का नहीं कोन चलती। देखा कोन दे तो फालतू पेट लिकड़दा दिन भर, दिन भर। देखी कुछ चला है, जब तो फिर ना एक महीना बेचारी ने बीमार पड़ी है। बावली, इस तरह टेक का कहीं जन ताजा ताजा कुल्ली टूटी इसकी भाई। रहण दे ना, के अपना मुंह ना बंद कर ले, इसकी कुल्ली टूट जाएगी, कौन काम करेगा? सबेरे पहले दिमाग खराब कर दिया, सारा मूड खराब कर दिया। लेकिन यार एक सासू है। दोबारा एक को आया करा सासू। अरे मैंने कह दी भाई के तो है हाथ में लेण नै। अच्छा, अगर ये मर जाई, कौन काम करेगा? बना लिए फिर रील तू। ना, साचे का है जी, मैं कहूँ इसका तो और बाबू की उम्र भी इसका लाग जा, जिंदी रहे। चल ठीक सै, तू बना ले रील, मैं नहा आऊं। ठीक सै, तावली नहा का कोलाब में बनावांगे एक। तन्नै मैं बढ़िया बढ़िया गाने टाऊं। हे भगवान, किसा जमाना आ गया। के आपे आप बोल रहे? रोटड़ी पो दियो तो रोटड़ी खा ले, भूख लाग रही है। खा ले जलेबी, रोटड़ी पो दियो। तन्नै कोन बेरा नौरते चाल रही सै। हर ना तो कोई सी बहू नौरते करदी, सोन सामण क्या करें। वो डोड गाभरू बालका नै के भूख लागे। नाटगी, मन्नै कही थी नौरते कर लियो, मेरा तो इसा जी करे सै मैं नौरते कर लियो। अरे रहण दे नौरता करण नै तू, मैं नौरता कर ल्यूं। सुख तै दो रोटली क्यों खा ले नै? काम करे और रोट खा और राम भजे। ठीक है। ये बहू काम करे, ट्यां ट्यां और करे घणी। सुख तो मन्नै घणा ही सै, इब के काम ना करदी, कुण सी बैठ के खाऊं सूं। तू तो बहू नै कह भी कोनी, अब थोड़ा बहुत काम डिगा लिया करो, या बूढ़ी लुगाई लागी रह सै। टुकड़ा तो इबे कोन पो राख्या। के टेम हो रही सै? 12 बज रहा सै। तो मन्नै पाथणे सै। तो पाथ ले फिर, ढील किस बात की सै? बहू नै कोनी कह के, के मैं भी थोड़ी बहुत तो टोक्या करे, तेरा के फायदा होया? तू एक बात सै, सुथरी ढाल दो रोटड़ी खावां, खाण कोन दे। हाँ, तेरे तो खाण खाण की आग लाग रही सै। नू कोनी ले भाई, घर का मुखिया सूं, बालकां नै धमकाऊंगा कि ना, मन्नै ही लाग्या रह सै काम की कहण। अरे नू बता भागवान, ये हाड ही ना बड़न। हाड तो बड़ेंगे, मन्नै बेरा सै। फिर उम्र का भी तो फर्क हो सै। इब मैं बूढ़ी होगी, मेरे पर बना सके इतना काम। तेरा किमे कोन बिगड़ रहा, रोटड़ी पो लिया करी। उस रोशनी तो बात मान बहुत चली जा, जित तेरा किमे हाड गोडा कोन दुखे, जित उम्र कोन दिखत ना, इब उम्र दिखे सै, काम करदी घर को। तो इब तू कैसा तिरठुआ होगा, कम तै कम न्यू तो देख ले, गोड्या में न्यारा दर्द रह सै, कड़ में न्यारा दर्द रह सै। गोडा में दर्द रहती, इतनी दूर जाए कोन तू। बस, तेरे गेली तो बात करण में बारह नहीं सै। ना, तेरे गेली सै बात करण में। शान। ये तो इसे लगाओ जना शौक लागू। तन्नै मैं सुथरी ढाल कहूं सूं। बहुआं नै बेटी बनाई रखेगी ने, जित घर बस्या करे। अरे बहू माँ कोन बना जाणै? तो माँ तो बनाओ इस बहू। घणी अच्छी बहू सै ना। काम को प्यारो सै, चाम को प्यारो किमे कोनी हो। धंधो करे, सुथरी लागे सब नै। बस चुप हो जा, घणी ना मन्नै भाषण देवे। सत्यानाशी कदे का है, थारी साई रहेगा निर्भाग। क्या का तू इसे को काम करिए तो लोग भला को आवे सै, आज भी सराहवे सै, बाला इसी सै, बाला इसी सै। हाँ, बाला नै खा लियो काट के ना, आग लाग रही थारे। दलिया बनाया था थोड़ा, वो कर लिया तू के। ले दे किमे, घोल किमे पी ल्यांगा। रोटी पाउण की तेरी आसंग कोनी, दलियो ही पियाओगी। न्यू कह रे दलियो देड़ ताई, खिचड़ी खेत ताई। यो अच्छा है। इस फोन में बड़े रहोगे के? क्या बात होगी? ऑफिस में ना गए हो, उरे के करो? तो ऑफिस में जाऊंगा किमे रोटी राटी तो पो दो। रोटी बनी ना है। रोटी कौन बनाओगा? म्हारी तो कई कई देर होगी, मैंने मखा रोटी बना दी और वा भीतर आई भी थी। आवाज लगा लो, आड़े किते होगी, बना दी। देख है मैं, माँ का भी कोन बेरा पड़ता कित जाई रहे है। कुआ घर आए कोन पावे। रोटी बन रही है कि ना बन रही? कोनी बन रही रोटी, झूठ बोल लूं के मैं? फिर कित गई? थारी माँ ने भी स्याणा लहू पी लिया, ठीक सै। रोज नया बवंडर है, आज नया तोता पा रही थी। बोला था, मैं नवरात्रे कर लो, नू कर लो, मेरे पास काम कोन बनता, 70 ढाल की बात करे है। मन्ने कोन बेरा क्या हैगा, घर में तीन लुगाई हो, कम से कम रोटी तो टाइम पर दे सको कोई। तमने दाऊं बेरा है, मेरे पास सवेरे जल्दी ना उठा जावे। तो जल्दी उठ लिया करे। और तेरे पर नहीं उठा जावे, माँ ने कह दिया करे, रोटी तो पो देगी। माँ कह बड़ा कर ले, कही थी मैंने तो। सही बात तो है ना, बेटे सह देवे है माँ ने। अरे एक बात बताऊं, चल काम मैं कर लूंगी, मोटा मोटा तो काम करूं, सवेरे माँ ने मैं जानबूझ कर काम के लगाऊं, बेरा तमने क्यों? उड़ा रोशनी के घर जाकर चुगली मारा, उसकी बहू का खाना लेकर आई थी, अक म्हारा घर पड़वाओगी तेरी सासू। मैं तो ज्यां तै काम का लगाऊं हूँ, मखा या किते किते हांड के लुगाई धोरै ना बैठे, काम में बिजी रहेगी। मन्ने कोन बेरा चुगली चागलियां तारा। मेरी तो रोटी पो द्या करो टेम पे, ऑफिस में जाऊं जद रोटी पूई पाए जे तोड़। पड़ोसी सर भी फोड़ेंगे, ठीक सै? अगले के लोगां के घरां जाके उल्टी बोलेगी तो। तो माँ ने समझा देंगे, कह देंगे, कह दे माँ ने। कद मेरी माँ ने, कद समझा दोगे? इब कही थी माँ रोटी बना ले, मान ली। तो मैं शाम में घर में दीदा कोन लगता थारी माँ का। थारी माँ तो बाहर जाकर बके, कति जली जा सै, जब तक उसका पेट खाली ना होंदा, चार चुगली ना पीट लेती वा। तो ये बातें फोड़ी जाओगी कि मैं रोटी राटी घालेगी? गर्मी लागे मन्ने रसोई में सवेरे सवेरे, बाहर तै खा लियो किमे, आज कर लो एडजस्ट। बाहर तै खा लियो, बाहर खाई जाऊंगा। मेरा सर चक्कर, बीपी लो है मेरे, मानना ही कोनी माणस जी। कड़ै मरगी या डांड ती, काम का टेम हमेशा हमने सुनवाई जावेगी। बोलेगी घर घर सवेरे पहले, मैं तो इसका हाथ में एक डोली दे दूं ना तो कम से कम लासी तो मांग लिया है। खाली गाल छड़े या। जाण दे इसने, लकड़ी कड़ै है, मैं भी तो देखूं। भाभी। हाँ देवर। राम राम भाभी। राम राम देवर। की बात, किस तरह उदास हो रही है? बस उदास के हो रही सूं, आसंग सी कोन रहंदी। आसंग कोन रहंदी भाभी, तो भाभी आराम कर लिया करे, क्यों हांडे सै नू? हांडूं कित थी, मंदिर में जाके आऊं सूं। मंदिर में जाके आओ सै, तो कौन सी बहू ने सेती ले जा रे? बहू ने के सेती ले जाती, वो घर का काम करे सै, तन्ने तो बेरा ही सै म्हारा घर का, तेरे तै के छानी सै, को छोरियां ने टेम ना माँ खातर, अर को बहुआं ने। बेरा सै भाभी, मन्ने मन्ने के सारा गाम ने बेरा सै, किसी की तेरी सेवा हो सै। तू तो धक्के ते बांथ भर रही सै घर में। आराम तै राम के नाम लिया कर, कितना जरूरी सै। राम के नाम तो घणे ही ले लूं, टेम मिला जिब ना घर का धंधा पीटना। अर फिर इब तू नू देख, 6 महीना में एक बार नौरते आवें सै, सबकी बहू बेटी करें सै, our new कहा करें, शेरां वाली माँ एक बार तो दर्शन जरूर दे सै 9 दिन में, पर म्हारे आली तो दोनों बहू नाटगी। इब मैं तो कदे तो सत्संग कीर्तन करदी आई सूं, तम देखण लाग रहे सो। बेरा सै भाभी। तो मखा ले मैं नौरता कर ल्यूं। अर इब एक बार देवी माई के मंदिर में जा आऊं सूं। बात तो तेरी ठीक सै भाभी, तेरी तो भक्ति घणी सै, फिर उन बहुआं ने कौन समझावे, उनका तो अक्कल कोन लागे। पर न्यू कहा करें ना, घर में बूढ़ा बडेरा भक्ति करेगा ना, तो बालकां ने फल मिल्या करे सै। तू तो भाभी उनके फल की चिंता में खुद का शरीर का नाश कर लिया, हैं? के बनेगा देवर इब इस शरीर का, या ले घणी गई, थोड़ी सी बच रही सै, देखी जाएगी। बेरा कोनी भाभी, ये छोरे जिसे ब्याहे हैं, जित पाछे तू तो कमजोर ही होंदी आवे सै। न्यू कहा करें देवर, या औलाद दिमाग का कीड़ा हो सै, जब ढंग का तो लिकड़ आवे तो दिमाग ठीक रही जा, अर जब वो कीड़ा तिलमिलाण लाग जा दिमाग में, तो माँ बापां का तो यो ही हाल होणा सै। अर फिर तेरा भाई, वो तन्ने बेरा किसा ए भी कोनी, ना मेरी सुणे, ना कोई बात मेरी न्यू गौर करे, अक ले इस बुढ़ड़ी का के हाल हो रहा सै। भाभी, उसने कदे तेरी गौर करी? कदे जवानी में गौर कोन करी, ये तो करे के था। उसने बाहर आने तै फुर्सत कोनी सारा दिन। बाहर हांडे सै, अर बहुआं की बड़ाई करी जागा। न्यू भी ना कहवे, अक ले थोड़ी बहुत धमका खुड़का दे, घर का मालिक सै। हैं, मन्ने न्यू कहेगा, तू यो काम कर ले, तेरा के हो रहा सै? भाभी, बलवान तो चटोरा सै, उसने अपनी देही तै मतलब सै, उसने कोई मतलब नहीं तेरे के लिए किमे बणे सै कि नहीं बणे, उसकी रोटी में फर्क नहीं पड़ना चाहिए। देवर, वो तो बतेरे चूरमे खा सै। हाँ। मेरे कर्म में टूक कोनी ढंग का। उसने बेरा सै, जे बहुआं तै मीठा नहीं बोल्या, तो तड़कै तन्ने किमे मिले कोनगा, तो वो तो अपनी रोटी सेके सै। ठीक सै। हैं? ठीक सै देवर। अरे भाभी, तेरे छोरी तो सै कोनी, तू खामखा देख दुखी हो रही। न्यू कह्या करे, छोरी होवे ने, छोरी ने माँ बाप की चिंता घणी होया करे। ये लड़दू तो इसे हो सैं। के करूं देवर, हैं? बता के रास्ता सै, कुण बन छोड़ के कड़ै जा? उन छोरां ने मैं समझाऊंगा, छोरे भी तो इसे हों, किमे कहंदी कोनी के। कोई ना बैठा धोरै, बावला हो जाएगा। चल ठीक सै भाभी। आंसू दोफारा हो गया मंदिर में। कर्मां का लेख कौन बदल सके है भाई। इसके बेचारी के दुख ए लिख राखे। पहले भी इसकी सासू दुखी करया करदी, अरे ये भी सुख कोनी इसने तो। के बना भाई? करण भाई। हाँ भाई। एकला खेत खेत का गल्ला पड़्या रहो है। 15 दिन काम सारा हो खेत में, बाकी तो तन्ने सीरी लाए राख्या है, थोड़ा मोटा और धंधा भी कर ले बराबर में। भाई अजय, सीरी सारे काम ना करते, बाड़ देखे ने, तार टूटे पड़े हो, वे देखे ने, हैं? चौगरदे सारा घूम फिर के देख के आऊं हूँ। ये क्या चक्कर लग गए मेरे चौगरदे? बाड़ भी देखनी पड़े है, आवारा घूम जाए उड़े, गऊ अर सांड इतने हो रहे हैं, हद तै ज्यादा। भाई, श्री तो भाई 5 बजे आ ले है, रात ने कै चक्कर काट के आऊं हूँ, तने बेरा नहीं। हांडण फिरण वाला तो बाबू भी कर सके है, थोड़ा मोटा बराबर में काम कर लिया करे। मैं भी सवेरे जाऊं हूँ अर शाम लग काम करना पड़े होड़े ऑफिस में। तो भाई अजय, तेरा काम है अपना ऑफिस में जाना, अर मेरा खेत का काम है। तो तू भी देख ले ना किमे काम है, खेत वाला बाबू ने कह देंगे, हांड फिरकी करवाणा हो है सीधे। अरे क्या निजी दोस्त दोनों भाई? बाबू। हाँ। यो अजय नू कह तू नौकरी कर ले, खेत का क्या हांड फिर के, किमे बाबू हांड फिर लेगा और श्री धोरे करवा लेंगे। भाई सुन, खेत भी संभालना जरूरी से, ऊपर माणस ना हो तो सीरी किमें कोन कर किन दे बेटा अजय। तो माणस की कहूँ बाबू, तू भी हांड फिर आओ खेत कानी, अर सीरी पे काम करवाणा होए आपां ने। तू इब के कहना चाहो, साफ साफ बता मन्ने। मैं कहना या चाहूँ हूँ, यो भी अगर नौकरी कर ले तो और सिस्टम बढ़िया हो जाए अपना। सिस्टम बढ़िया है से भाई, तेरे ला तो दिख जा, भिन्ना आले दिन आऊं सीधे। अरे इस आला 6 भिन्ना में आऊं से, तने दिखे कोनी भाई। यो के तेरे ते घाट थोड़ो ही पड़े से, छठे भिन्ने 4, 4.5 लाख रुपये फसल बेच द्या सां, नु मान घरी भी नाज रखा सां, खाण खातर। भाई अजय, ना मैं इतना पढ़ रहा यार, कित की नौकरी मिलेगी मन्ने? इधर सिक्योरिटी गार्ड की कोई सी मिलेगी खामखा। 8-7 हजार रुपया भिन्ना देंगा इसने सिक्योरिटी गार्ड में भाई। सिक्योरिटी गार्ड की माड़ी कोनी, 10-12 हजार रुपये देव, आठ देव हैं। अरे वो देख ले, कदम में मोहनलाल लाग रहा है, सारी उम्र काट दी उसने सिक्योरिटी गार्ड में, एक आज भी किराए ने बैठा है वो। भाई जिदो ना, मैं बैठे इतना ना चिंता कर, क्या चीज की कमी कोनी अपने। अर खेत से ने सीरी भी ऊपर खड़े हो जिदे काम करे से, मजदूर भेज दिया हुआ काम कोन करे, घर का माणस भी ना। तो सीरी करे, सीरी तो कर लेगा, सीरी तो बाबू तू ऊपर खड़्या हो जाएगी जद भी कर लेगा, इस तक कोनी खड़्या होण तक करा काम है। भाई नू बता, यो दिन में ड्यूटी करेगो और रात ने सीरी कोन रहे, वो सूना डांगर सारा खेत ने छड़ देगा, यो रात ने कोई पाँच छह चक्कर मारे से। ना मेरे लिए ड्यूटी दिखे है बाबू, मेरी तो ड्यूटी 24 घंटे की है। मैं जानू हूँ मैं कितना करूँ हूँ, बाकी ठीक से ले अजय कहो है ना, इन बेरा पाट जाएगा। ये जो 3-3, 4-4, 5-5 लाख रुपये 6 महीना में पड़े है ना, ये पड़ने जब बंद हो जाएंगे ना, जब बेरा पाट जाएगा, श्री कितना किराम दे देगा फसल ने। किमें कोन दे भाई। और देख लूंगा मैं तो अपनी नौकरी, और ना तो वाई बात से, शहर में जाके किसी दुकान पर लाग जाऊंगा, बोरी गेर लूंगा उड़े। अरे सुथरो काम चल रहा सही भी, के परेशानी से? तो बाबू बेरा के बैठ जाएगा, 25-30 हजार रुपये मैं लूं, 12-13 यो ले लेगा, 15 भी ले ले के बेरा। कोई बात कोनी, तू ले से ने, तेरो घर खर्च और खेती खर्चो निकल जाए तेरी नौकरी में तो, और या फसल नू की नू बच जाए भाई। ठीक से बाबू, मेरी बात ऊपर कोनी आने देनी। बाबू के छाती पे ले जाओ भाई, तार खातर करा। कराऊंगा मैं नौकरी की बात अपनी। भाई मैं सुने, मैं जीऊँ इतना लड़ो ना भाई, ना तो न्यारा होण दूं, ना लड़न दूं। एक बात बता दूं, तू ठाली दिखे इसने, या बता दी मन्ने। अरे मेरी उम्र मेरे ला काम तो तेरे धोरे करवाओगा, हैं? और मैं नौकरी लागे जाऊं। अरे यह बात सही। काम के करवाऊंगा? सीरी की कहो है, बोले सीरी काम करे है। हांडण फिरण तो बाबू सही फिरे। बाबू कोनी आंदा भाई, बाबू तो सारा दिन ताश बजाओगो और दो टेम दो रोटड़ी खा से तारी, आराम तै खा के सो। 20 किल्ला की बाड़ के नाम सीरी कोनी खींच के जांदा, अकेला मैं खींचू हूँ कंडे तार। बाबू तो एक दिन हांडण गए तो सारा खेत का बाहर हांड के आए, मेरे तो सन पैर दुखण लग गया। आदत ऐसी पड़ रही। तारा जी करो कर लो। एक बात बता दूं, जो अजय कोनी बोलता, आज ती ना बोल लिया, या कि सीख बोल रहा किसे की। भाई, नु कह रहा, सीख तो पत्थर नहीं पाड़ दे। अजय, सुन, सुना सब गिर करे मन की। तो मैं किसे की सका कोन मान्या करता बाबू। ना मानना न तो ठीक से, तन्ने कोई टेंशन कोनी, तेरो बाप जी हो इतने। ठीक से, तू तेरा ड्यूटी पे जा और आराम ते घरी आ शाम। ड्यूटी पे तो जाऊँ हूँ मैं। हाँ तो बस। ड्यूटी पे टाला करी हमने। टाला की कोन कहूँ मैं, ये बेमतलब की बोदरेशन ना लिया कर। जो सही लाग रहा था अपना धंधे। और मैं तो एक सलाह और करी से, इब या लिकड़े पाछे फसल, बाजरा और कपास चुके बाद ट्रैक्टर और कढ़वाई दे दूँ। हाँ, कर ल्यो, तारा जी करो, करो। बाबू, इसका प्रिंसिपल का फीस देनी पड़ेगी ना, जब दुख हो रहा है। भाई, फीस की कोन करना मैं, फीस की तो महीने की भरी है, चाहे साल की भरवा ले मेरे पे, फीस तो क्यों रोऊंगा मैं? अरे रोलो किस बात को से? रोला किम्मे कोनी बाबू। भाई किम्मे कोनी, मैं तो और सोच रखी थी, ये पावर ट्रक में डीजी ट्रक चल रहे, एक नए ट्रैक्टर 3 सिलेंडर, मैं तो वो कढ़ा के और दूंगा करण ने। क्यों? तो ट्रैक्टर लियाओ, चाहे जहाज लियाओ, ल्याण तो थोड़ा नाटू मैं, काम धंधा की कहूँ हूँ। तो काम धंधो खेत आलो माड़ो कोनी भाई, तू तो ऑफिस में बैठे रह से। तू अपने हिसाब से चलाइए बाबू, अपने हिसाब से लेके आइए, तन्ने चलाना पड़ेगा वो। अच्छा, ऑफिस में जाके मैं फ्री बैठूं ओड़े? अरे फ्री कोन बैठे, के कण तेरे क्या ही सीख लाग गई भाई, कण तेरा कान भर दिया। कापी खत्म होगी? हाँ। ल्याऊंगा बेटा तेरी कापी भी, नौकरी लागूंगा और फिर तन्ने खाओगी नहीं मेरी, जब तेरी कापी ल्याऊंगा। ना, ना, मैं दे दूंगा बेटा तन्ने। ना बाबू, मैं काल पेंशन ले आया तो 2,500-2,500 रुपया हमने पेंशन भी मिला सर है। अब मैं घर खर्चे में लगांदा हूँ। कन्यारी का ठीक रहा तेरी मार में। म्हारा खर्चा ही हमने देना तो ऊपर हो गया, ये अपना आप कर लेंगे हम। भाई, मन्ने तो दुबर कोनी, मन्ने तो दोनों एक सो। थारा भाई भाइयां के मनसा पाप हो रही भीतर में, बेरो कोनी। भाई जी, तू कर ली किते बात मेरी, कित लगवावैगा? भाई, किमे खड़्या करेगा? किते कोनी लागणो। खड़्या मत हो। तन्नै लागणो सै खेत में भाई। अरे, के भर राख्यो तेरे दिमाग में? मेरे किमे कोनी भर राख्या बाबू। न्यू कह रे, बंधी बुहारी लाख की, खुली बुहारी खाक की। बंधी बुहारी तै सारा आंगण भरया जा, एक सीक तै आंगण कोनी भरया करे। तो बंधी बुहारी जदे होगी, सारे काम करांगे। करे सै काम, ना लोग सही करो। खेती को काम माड़ो कोनी। किमे लोग सही कोनी होवे, यो भी नौकरी कर लेगा और दोनों सही रहवांगे। खेती बणै तो कर लिए, नहीं तो ठेके नै दे द्यांगे। जिद्दी ना बण भाई, खेत में आग जाम आऊंगा, सुनी, अर इसनै इसा कोई दे ना 15-20 हजार रुपया। किमे आग कोन जामै, अगला पीसे देगा तो पैदा लेगा ओड़ै, आग कोन जामण दे। अरे, मैं तेरे जाम रह्या सूं, तू मेरे जाम रह्या सै। किमे बड़ा ही शर्म कर ले रे। तो सारी शर्म मैं राखूं, सारी शर्म मैं राखूं बाबू मैं। तू बराबर तो कहूं हूं। बराबर न्यू जवाब देण लाग रह्यो। बे, क्या लाग रही है? कुछ ना, दाल बनाऊं थी, के हो गया? के दाल बनाऊं थी बाबू? के दाल बनाऊं थी? यो तो क्यों मुंह लटका रहा फिर, के बात होगी? किसने इसके कान भरे हैं? इस तरह लाग रहा था मेरे ये लड़न। बोला, "भाई नौकरी कर लेते।" बता, खेत में मैं काम ना करता, काला बळद ज्यूं लाग्या रहूं मैं। न्यू कह दे नौकरी भी बाकी रहगी के? हैं? न्यू कह दे खेत भी कमा ल्यूं, नौकरी भी मैं कर ल्यूं। दो हाथ है मेरे, न्यू कह दे चार हाथ कोन्या। इब कल फसल देख ले तू, 5.5 लाख रुपए की जा रही है। एक महीना मेरा 60,000 तै ऊपर जा रहा है, हिसाब लगाओ तो। फिर? खर्चा काट के भी 40,000 रुपये महीना तो बच रहे हैं। फिर या बात तू उसनै क्यों ना समझांदा? नौकरी आला तै ज्यादा पढ़ूं न्यू कह दे। तू 15,000 रुपये ले लेके न्यू कह दे सर नै ठाया रहा है 24 घंटा। और 8 घंटे ड्यूटी करके आओ बागवान, मैंने तो कह दी इससे कि भाई मेरी 24 घंटे की ड्यूटी हो जाए, रात देखता ना, दिन देखता ना। आ, फिर भी तेरे तै न्यू कहवै काम ना करदा। आज तो बाबू इस तरह गले पड़ गया, बता, मेरे तो छोटा भाई कोनी, मैं इसका दुश्मन है मेरा वो, इस तरह गेल लाग गया। अर के करूं मैं बस। तू क्यों माड़ा मन करण लाग रहा है? अपणा खेती करण लाग रहे हो ना, तो खेती कर लियो बस, कोई जरूरत ना है रोण की। और मन्नै बेरा है किसने भड़का राखी है या, ठीक है? भगवान। माँ की याद हो रही है आज, और यो खर्चा की बात करण लाग रहा है ना आज, जो इतना खर्चा होगा, न्यू होगा, माँ नौरते करण लाग रही है आज ताईं। न्यू बता दे, के खर्चा कोनी होगा? डेली तो इसनै फल फ्रूट चाहिएंगे बंदड़ी नै, फिर पूजा पाठ करेगी, और फिर नौवें दिन वा कढ़ाई करेगी, जब सामान आओगा, कितना होगा इतना? तो खर्चा होगा तो भगवान, घर में तो खर्चा होगा तो वो तो देना ही पड़ेगा इसने। मेरे तो लगे बंधे आओ हैं। इब न्यू बता, घर में एकदम डेढ़ देने 5.5 लाख रुपया आ गए, इसका लेना देना था वो कर लिया। ये भाई मैं महीने की मेहनत ना, एक बात बता दे, न्यू कह दे जो खेत में जो गेहूं आवा है, न्यू कह दे, जो साल में न्यू कह दे 20 बोरियां खा जाओ, न्यू कह दे, वो किते एकदम लेके दिखाइए, न्यू कह दे बेरा लाग जाएगा, तो ना आंख्यां में ढीड आ जाएंगी। न्यूए कोना आंदा, न्यू कह दे मेरे हाडे की कमाई है या भी। तेरे लिए कमाई तो इसने दीखदी कोना, और अपनी गा दे जब्बे यो। मेरे धोरै तो देखा कोन जा भगवान, टूटे रहो रे, कती अपने घर में टूटे रहोगे। ना देखे जा तो के करोगे? नौकरी कर लो जाके ना, इन खेतां नै माल नै दे दो, अपना आप आँख खुल जाएंगी, बाबू की भी आँख खुल जाएंगी, माँ की भी, और रही तेरा भाई की भी। भगवान, इसने बाबू ठाली दिखे है, न्यू नी ले बुढ़ा आदमी दो घड़ी बैठा रहे है, दो घड़ी ताश खेले हुए ना, बाबू तू कहा, तू जाया कर, संभाला कर खेत ने। फिर या बात तो के न्याऊ कहवा है यो, सही तो कहवा है। अर बाबू इसे थोड़ी ना कती हाड गोडे टूट रहे हैं, अभी चाल्या ना जावे, ताश भी तो खेल के आवा है, एक आधी बार खेतां ने संभाला हो तो किमे रांद कट जाएगी। बाबू तो घणा ही ठीक सै, ये बड़े आदमी हो रहा है, काम करता क्या अच्छा लगेगा? तो काम की ना कहंदे, अब काम कर लेगा जाके ने, खेत ने तो जाके संभाल सका है। इन्हें माँ काम करदी रोई जा है, इन्हें बाबू। कोई सत किमे कह के देख लियो, हमने खाण ने होए रहा बस, सबकी माँ हमें कमा के दे दिया। मन्ने तो इस घर में लड़ाई झगड़ा ना चाहिए। मेरे धोरै कितना काम करा लियो, जितना मन लाग रहा है, तू उस तै बाध करण लाग रहा। तो न्यू बता दे, लड़ाई झगड़ा कौन करा है, हैं? कौन शुरुआत करण लाग रहा है? सुख शांति चालण लाग रही है, अपना अपना काम कर ले तो सारा रोला इस काम पर हो रहा है। खर्चा तो देना ही पड़ेगा, इब न्यू तो मैं कित तै ल्या के दूं, अजय ने देना पड़ेगा खर्चा तो माँ का सारा ही। खर्चा खातर क्यों रोवा न्यू कह दे? अरे वाह बात सै, माँ ने भी न्यू दिखा ले, फिर टाल कर देंदी रे माँ। असली बिघन की जड़ तो तेरी माँ है, क्यों मेरा मुंह खुलवाण लाग रहा है? जरूरी उसने नौरते करने? आराम तै दो टिकड़े खा के काम क्यों ना करदी? बता ई बुढ़ापा का मैं के मांगा है या? बस भागवान, घर में तो तू भी आराम तै बोल लिया कर, नस पाटण आई जाए मेरी। आराम तै बोलूं, आराम तै बोले, थारे घर में समझ में तो कोनी आंदी। धीरे बोल बोल के छिक ली मैं तो। चाला हो गया, पर पड़े कौन लागे। हे शेरां वाली माँ, दुख सुख पाके, भूखी तिसाई रह के तेरे नौरते तो कर दिए। ये तड़कै नै तेरी कढ़ाई करनी सै, मैं वो कढ़ाई करण का रसमूना कड़े तै ल्याऊं? ना तो मेरे बेटे सुणदे मेरी बात, अर ना मेरी बहू। माता रानी, तू ए कोई ऐसा चमत्कार कर, जो मेरे बेटे हाँ भर ले, मन्ने किमे खर्चा पानी दे दे। मैं तेरा भोग लगा दूं कढ़ाई करके। मेरी तो इतनी घर में चालदी कोनी। माँ, तेरे तै के छानी सै, जो मेरे गेल बण रही सै, तू तो सब कुछ जाणे सै, तू तो जग जननी है। मैं के करूं? जोत लगाण नै घी भी खत्म हो लिया माता रानी आज। बस, तू इसे नै स्वीकार कर लिए, मेरी अगरबत्ती नै। जय शेरां वाली मैया की, जय हो शेरां वाली मैया की, जय शेरां वाली माँ। बैठा तो सै बेटा। बेटा करण। हाँ माँ। बेटा, देख, 8 दिन हो गए बेटा, देवी माई के नौरते करदी नै मन्नै। अर थारी खातर ए मरूं सूं, मन्नै के करणा सै? अर बेटा, तड़कै देख, मैं देवी की कढ़ाई कर दूंगी अर कन्या बिठा दूंगी साथ। अर मन्नै वो सामान ल्या दे, छोले। अर बेटा, थोड़ा बहुत सामान लागेगा जो अरे केले माँ, क्याले। हमने तेरे धोरै व्रत करवा के तू मारणी कोनी, म्हारे खातर क्यों मरे है तू? अर माँ, मैं कित तै ल्या दूं? 6 महीने में फसल बिके, वो मेरे बाबू रुपये ले ले, मेरे धोरै कित तै है? मैं तो खुद ही टूक टेर हो रहा हूँ अपने घर में। अरे बेटा, न्यू कहा करें, माता रानी का प्रसाद के, वो तो भंडारा हो सै। अर न्यू कहा करें, पवित्र हो सै वो प्रसाद। अर बेटा, सात कन्या घर में होंगी तो न्यू सोच ले, देवी माई आ गई अपने। माँ, ये देवी माई ल्यावैगा वो अजय, महीना आले दिन वो लेके आवै लक्ष्मी, उस धोरै मांग, मेरे धोरै के है, किम्मे कोनी मेरे धोरै पर माँ। हाँ बेटा, न्यू तो ना कहवै, तू थोड़ा सा न्यू देख ले, अक तेरी माँ नै क्यूकर 8 दिन काढे होंगे। अर फिर मैं भी तो, तम छोटे छोटे थे जिब किमे मेरा जी मांग लेंदे तो भी देण नै तैयार हो जाया करदी। सही कहे माँ, ल्याऊं हूँ। तू न्यू करिए, चूरमा बना लिए, खीर बना लिए और सारे पूरी पारी बना लिए। मैं अपना गहना टेक के दुकानदार के, हैं, और सामान ल्या दूंगा तन्नै, और मैं उसका नौकर बण्या रहूंगा। हाँ बेटा। मेरे धोरै ना सै नहीं, और कढ़ाई खातर सामान मेरे धोरै मंगवाओ माँ। एक बात बता दे, तू हमनै जीण देगी कोना जीण दे, हैं? बेटी, जीण नै मैं के कहूँ सूं, 500-700 रुपया का सामान आवैगा सारा। 500-700 का? देसी घी। अर नौ छोरी अर घर के हम के कोन लागे माँ? 500-700 का है, 5000 रुपया पड़ेगी। 500 दिन में ना तेरा 5 किलो घी की आट्या करके धरती। मैं जाऊंगा बाबू। यार, खीर और के कोन बना, पूड़ी और सब्जी और डट जाओ बेटा, एक बार सुन लो के बात। मेरी माँ नौरते उजमेगी और मैं दुकानदार के जाके बैठूंगा, गहने बैठ जाऊंगा और सामान ल्या के दूंगा। तू क्या करेगा? हमने भी गैल ले चालिए। अरे तेरी माँ कर लेगी नौरते ही फिर। तो ये नौरते तो भागवान 6 महीने में आ जाए, 6 महीने में कट जाए। डट जाओ भाई। अगल का नौरात्रा में थप तन्ने गहने टेके आओगी। काम तो चोरी जब तना नाट्यो तो मैं। अरे क्यों घर में खुंड बजवाओ सै? क्यों इस घर का तीन तेरा करण लाग रही है? और किसे नै तो माँ रोटी सै कोनी, और जिननै सै वो व्रत करते आने हैं। देख लो थारी चटोरी माँ के काम। बेटा। भूखी मरदी। इब तक तो नू था, अक बरती हूँ, बरती हूँ, और ये 5000 ऊपर को उतरेगी। अरे माँ, ये म्हारे तै किम्मे कहने की जरूरत ना है, मेरा बाबू जिंदा है ना, इससे माथा मार्या कर दूं। बाबू की एक कोन मानना। रखा कर माँ। अरे बेटा, भगवान तो बस भोग का भूखा सै, वो के खावै तो सै? तेरे लिए भोग का भी सर बैठा के भगवान है, या दुनिया थोड़ी है के? तू घर में कलेश करवाया करे। भोग, भोग। खाएंगे, भगवान खाण ना आएगा नीचे, ठीक है? म्हारी तले बिठवानी है तन्ने। हमें का भगवान ने बदनाम करण लाग रही, नू कह दे, मेरे लब आग लाग रही, मेरे लब। भोपा भरना इसने। यो भगवान ने उस राजवीर के भी घर ना आया था। देख, किल्ले बेच के मंदिर बना दिया, और के मिल्या? किम्मे ना, वो घंटा रह गया, सारे किल्ले घी में तै लिकड़ गे। कित गेल पड़ रही माँ तू इन देवता के? इसकी बुद्धि कड़ जा रही सै। बेटा, इतनी सुना दी तुमने। कोनी मानना। बोलता क्यों ना किमे? तो इतनी सुना दी तो भी कोना मानती, तू ढीठ लुगाई है। अरे मेरी माँ, मेरे धोरै तो रुपये कोनी। कित तै, मैं जमींदार आदमी, मैं कित तै ल्या के दूं? तन्ने माथा मारना है, रुपये लेने तो इस तै ले ले। माँ, मेरी बात कर है। तो तेरी राड़ बस जान देना। तेरी तो तेरा फोन भी पहला फुट्टा पड़्या है। तू दे दे बेटा, ना तो मैं पीसे भी कोन मांगदी, तू सामान ल्या दे। तो सामान यो लेना जरूरी के? किमे खाण खातर मंगाना हो, मेरे पे मंगा लिया कर तू। हाँ, तन्ने तो मेरा ही तनख्वाह दिखा है। अरे माँ, किमे खाण नै मंगाना हो ना, वो मंगा लिया कर मेरे पे। ये व्रत के जरूरी है तन्ने? बेटा, मैं के खाऊंगी? मन्ने तो किमे खाणा ना चाहिए, मैं तो लूखा सूखा खा लूंगी। बस इस मेरी माता रानी का भोग लगवा दियो तुम। मेरे पै नू पीसे कोनी माँ, अर म्हारा ना की तो माता तू ही है, किमे खाण नू मंगाना हो ना, बेशक मंगा लिया कर, बाकी मन्ने किमे ना कह दिए। ये चोचले भी तो करने होवे हैं, ये बेरा कोनी किस कन सीख के आ रही है, तीन तेरह करने। अरे भागवान, क्यों बालकां बांगड़ बजवाओ? चाल तेरो भोग मैं लगवाऊंगा, अगर ना। अरे कर्मा जोगी है या। देख ले, उस दिन के कहवे थी, मन्ने के चाहिए है, क्यूकर मैं आप व्रत कर लूंगी, किमे ना चाहिए। ये भी 5-7 हजार का लगा दिया ना खर्चा। अर बाबू भी पकड़ के लेके गया। जा तो पहले नू डाटण लाग जा, तो ये दिन देखणे ना पड़ा रे। इब नै इसने भारी पड़गी, काम तै बस दिन तो बरत करके बैठी थी या। ठीक काम ना करना पड़ेगा, नू कह देंगी बरती है बेचारी। बरती सै बेचारी। सही सै, जिसे करेगी ना उसे भरेगी। नहीं, बाबू कर देगा इसकी कढ़ाई सी पूरी। आजा। आप करी जाएंगे। माता रानी, माता रानी, तन्नै और किमे दिखै सै के? अरे मन्नै बेरा बालकां टूकां तै खोगी, खा लेने दे टूक सुते डाले। अरे ये माता रानी आगे पड़ी रही है, बाहर निकल के पंजा काट लूंगा। हे माता रानी। मन्नै इतना भाव तै तेरे बरत करे मेरी माई रानी, अर मन्नै यो फल देगी के? हे माँ, तन्नै तो बेरा सै ना, मेरा किसा परिवार सै, पर तू भी परीक्षा लेण पे उतर गई मेरी। कम तै कम तू तो दया कर ले। मैं तो करचा ब्याह में चाह री सै, भगवान का तो नाम ही सै। सुनीता, सुनीता है, सुनो के, सुनो के, यो क्या हो गया? सुनो के, सुनीता। हाँ, सालू। सालू। सुनीता। सालू, सालू। क्या हो गया? मेरी आँखें में। देख न, देख न, मन्नै दिखता कोना कुछ भी। मन्नै कुछ ना दिखता। क्या हो गया? क्या हो गया? बेरा नहीं, मन्नै कुछ दिखता कोनी। दिखता। दिखता कोनी। कुछ भी कोना दिखता। सालू, तू झूठ बोलण लाग रही है। अरे रुक तो जाओ, दिखता है तो कोनी, जबान डाट लो। यो भाई 100% माँ नै किमे करया धरया है। भाई, देवता नै गाली बकवाया करदी, बिघन खाड़े रख्या करदी। अरे कित के देवते यार, तू सारे कर्म धर्म ये माँ नै करे पावेंगे। माँ सै किधर है? ओड़े पाओगी मंदिर आगे, और कित जाओ थी माँ? अरे बुला ले उसनै, म्हारे पे कोनी चल्या जा। माँ, माँ, ए माँ। सारे बिघन के बीज उसनै बो राखे हैं, वा ए उल्टा सुल्टा बुलवाण नै तैयार खड़ी रहती, और उसकी वजह तै होण लाग रहा, जो भी होण लाग रहा। मन्नै तो ऐसा लागा माँ नै व्रत तोड़े, जब तो फल फ्रूट कोनी मंगाया करती, उसनै पक्का लुक लुक के किमे खाया। तोड़े हैं तो ताम आंधी क्यों होई? बेरा व्रत का नाम लेके इसने रोटी खाई है। माँ बाप के करोड़े नु औलाद भुगत्या करे, आज भुगत लिया हमने। कित हर माँ आ गई क्या? अरे माँ, रुक जाओ। क्या हो गया? के टूणा कर दिया माँ तन्नै, ये दोनों आंधी होगी। कित हर माँ? बता, बता के करा तन्नै? बोल दे क्यों ना? किमे करया है, करवाया है? बेटा, टूणे करे इसे लेके मैं मत रोती बेटा, मैं तो माता रानी के मंदिर में पड़ी सूं। भूखी थी सारी। झूठी वो, झूठ बोला तू। पहले पक्का टूणे करे, या मार तो जाया करती ना, मारना तो चाहती हमने। हाय माँ, तू अपने बेटा घर उजाड़ के राजी सै के? मन्नै नु लागे तेरे टूणा करवा के आई पाओगे? बेटा, कौन इसी माँ सै जो अपने बेटे का घर उजाड़ेगी? तुम किसी बात करने लगे? आंधी होगी कहीं। इब हम कमावांगे कि बैठ के खुआवांगे, के करांगे माँ? या तो नुई चाहवै थी ना कि वो घर उजड़ जा, इब तो राजी होगी ना, उजड़ गया ना दोनों बेटा का। बेटी, थोड़ी सी भीतरली आत्मा तै एक बार शेरां वाली माँ का जयकारा लगा दो। धरती पर सब कुछ है, तुम बात बात पे अपमान करी गए उस माँ का। चुप हो जा तू, ठीक सै। इब भी क्यों ये फंड लाग रही करने? हे मेरी माता रानी, क्यों ऊपर का दिखावा छोड़ दे। इसने बस मेरी आंखां दूर कर दो, बहुत हो गया इसका, बहुत हो गया बस। मन्नै तो ले चालो इसके धोरै, या बेरा कोनी के करवा देगी। ये तो मेरी आंख फोड़ी है, या तो जीभ ही कटवावेगी म्हारा, टूणे कराए या। हाँ, जीजी सही कहण लाग रही है, इसके धोरै तो हमने ले चालो, नहीं तो बेरा कोनी के करवा देगी। भाई, चल, चल। चलो। हे माता रानी, यो के फल दिया तन्ने? मन्ने पहले दुख कम था के इस घर में? कम तै कम मेरे बहू बेटा की पगड़ी तो राख दे तू, तू तो सब कुछ कर सके सै, पर मेरे तै यो के प्रसाद दिया तन्ने? माता रानी, कड़े कमी रहेड़ी सै। करणे, अजय, ओ करणे, अजय। के हो गया? बाबू के भाई? क्यों किलकी मार रहा है इतना? तेरी माँ ने बुला और बहुआं ने बुला। के हो गया भाई? माता रानी को रूप देख्यो मन्ने। पता है, नू कही थी। भाई, बस तेरी माँ ने बुला दे एक बारी। और तेरी माँ से सारा आ जाना। ए माँ। माँ ए। माँ। हाँ भाई। आइए एक बार उन्हें और लिया रे। के हो गया इसी आधी रात ने? के बात होगी? माँ, इसा लागे मन्ने तो नवरात्रि ना करे, ये तो कति काल जगा दिया अपने घर का। ये मेरे बाबू के क्या हो गया? अरे किमे कोन जगाया भाई। के बात? माता रानी आई थी। माता रानी आई थी? हाँ, और मन्ने तो इसो रूप कदे देखे हुए कोनी। कड़े माता रानी की कमी रहगी नवरात्रा में। तू भी क्यों इस बहम में पड़न लग गया? ए बेटी, मन को मैल काढ दो, सारा काम सही हो जाएगा। उसकी बेटा कढ़ाई लगा दो। आज तो ये बहू आंधी आंधी हुई सै, तड़के कोई और भी उजाड़ जाओ, माणस भी मर सके सै। इतनो भयंकर रूप थो भाई बाबू के, बोलो सै। भाई, के बेरा ठीक भी कहंदा हो बाबू। अब तमी देख लियो और थारो जी निकल जा भाई। बिना बीमारियां तो मांदे होगे एक साथ दोनों जणी। अरे, हे बाबू ने विकराल रूप देखा माता का। तेरी माँ का गिल्ली हुई लग रहा था भाई। बेटी, मन्ने तो डर लग गया है और बेटी, आज भी मान जाओ, ये भी मान जाओ। हे माता रानी, चलो, मेरे घर में आई तो सही तू। बेटी, माता रानी की कढ़ाई तुम लगा दो, ये भी मान जाओ, ना जिद्दी करो। ये तो खुद अपने पायां तो चाल के थारे घर ना आई सै, मेरी माता रानी। माँ, क्यों ढोंग कर रही है? तन्ने किमे न किमे टूणा टोटका करके मेरा बाबू डरा है। बेटा, बाबू मान्या कर तू, मन्ने बेरा सै। टोटको कोनी, इतनी छो मारी थी, इनकलाक रूप लेके आ री थी नू। वो तन्ने बड़ी दिखी बाबू, हैं? कोई ना बेटा। हम भी थे घर में, ये नहीं थी। मान लियो कहणो। अपनी हालत के दिखती ना तने। रुक जाओ ना, मान जाओ। कहणो मान ले। एक बार। करण। इब हम ये टूक छेती जावां हैं। अरे। कढ़ाई हम बनावां, थम तो आंधी सो। माँ तो वो है ना। एक बार करवा दो ना काम है। गल्ला लाग के कर ले करण, किमे माँ करवा देगी। भाई, मन्ने पड़ा जे भाई, विश्वास करे, मेडिकल में ले चल इन्ने। अरे मेडिकल में कोई इलाज कोनी बेटा, विश्वास राख, तू कढ़ाई लगा दे और माता उसे ठीक कर देगी। के बेरा ठीक हो जे। भोग में कमी रहेगी। और तेरी माँ ने तो पूरा निभाया सै भाई। तन्ने इसे नौरते करे नी, अगर तेरी माता रानी है तो कह दे ना एक बार, म्हारी आंख ठीक कर दे, अगर उससे ना खराब करे तो। बेटा। मन तक कढ़ाई लगावांगे, रागत पूजा भी के, तने कदे कुछ कोन कवांगे। बेटा। ए बोडिया, क्यों थारा दिमाग खराब है? डट जा भाई। बड़े बड़े मेडिकल है बाबू। अरे डट जा, मेडिकल डट जा। मानते कोन्या? मानना कोनी किसे की तू। एक बार कढ़ाई लगा दे बेटी, सब ठीक हो जाओगी। बेटी, तम सच्चा दिल तै हर शेरां वाली माँ ने कह दियो, हे माता रानी, तने जा कढ़ाई लगवानी सै ना, तो म्हारी आंख दे दे, म्हारी सासू पे एकली पे बने कोना। हे मेरी माई रानी। हाथ जोड़ लो बस। बहुत गलती होगी। तेरे भी अपशब्द कहे, मेरी सासू ते कहे। आज के बाद में कदे भी ना तो मेरी सासू ने तंग करां, ना ऐसा कोई काम करां कि म्हारे देवी देवता रुष्ट हो। और तेरी कढ़ाई भी लगावांगे, पर म्हारी दोनों बाहणां की आंख ठीक कर दे पहले। इस बार माई रानी। हे माता रानी, मेरे बालकां की विनती स्वीकार कर ले। अनजाना में भूल होगी, डासर बुद्धि सै, इन्हें ज्ञान ना था, पर तू तो माँ सै न, बालकां ने माफ करे देगी। हे मेरी माता रानी। कर मेरी माता रानी, दया कर। जगत जननी माता के नौ रूपों की जय। जय माता दी। जय माता दी। बेटी, माता रानी जरूर चमत्कार करेगी, मन्ने विश्वास है अपनी माँ पे। बैठ जा बाबू। सालू। बेटी सुनीता, तन्ने दिखण लग गया? हाँ माँ। हे माता रानी, गौ माता भी आ गई सै। हर माता रानी शेर सवार होके आई थी। गौ माता देखी सबसे पहले। देख ले, गौ माता ने शेरां वाली, कृष्ण कन्हैया, ये तो कृष्ण कन्हैया की सै या गौ माता, साथ लेके आई शेरां वाली। देख बेबे, गलती तो अपने पर होई है, क्योंकि आपां नै देख माँ की बहुत बुरा भला कही है, अर ना नवरात्र के व्रत पूरे करण दिए माँ के। तो ये हाथ जोड़ के आपां ही माफी मांगणी पड़ेगी। कढ़ाई भी माता रानी की आपां नै दोनों नै लगाणी पड़ेगी। सही कहवै सुनीता। हाँ, नवरात्रि नवरात्रि की बात ना है, इस माँ का दिल दुखा ले चाहे उसका, बात तो एक है। आपणे कदे इज्जत ना दी, जब ये तो और दंड दिया था। अर यो तो चमत्कार है कि देख, हक ज्यूं ही माँ तै माफी मांगी, हर एक जयकारा में उल्टा दिखण लग गया हमनै। सब हो सकती और क्या उसका। तू न्यू देख ले, आज के बाद में माँ की कोई काम नहीं करण देना, दाऊ उसकी सेवा पाणी करणी है, हर डेली मंदिर में चाल्या करांगे। म्हारी माँ, तू माफ कर दे हमनै, बहुत बड़ी अनजान में बालक बुद्धि में कुछ भी समझ ले, म्हारे तै होगी गलती। बेटी, थोड़ी सी भी तपस्या करेड़ी व्यर्थ ना जांदी। अर भक्ति का बाग हरया होया करे सै। इब तो एहसास हो गया होगा ना? हाँ, माँ। भक्ति करो, अर बेटी, मालिक आप फल दे देगा। अर उस घर में खुशियां की लहर होगी, जरा दई देवता का वास होगा। अर आज के बाद आपां तीनों सासू बहू सवेरे नहा धो के पहले मंदिर में चाल्या करांगे। सही कहा माँ। पर माँ, इब न्यू बता दियो, अक नौरत्यां की जो सामान लेके आणा कढ़ाई का, वो बता दियो। सबसे पहले कढ़ाई कढ़ाई कर लांगे। तू बस है ना, कन्या नै ना जिमा जिमा दिए, बस इतना काम कर। बेटी, इब तो कढ़ाई में कोनी मानूं, पूरी सवा मणी लगाऊंगी माता रानी की, अर धाम पर चालांगे, अर देवसर। माँ, फिर तो कीर्तन भी करवा दियो ना। हाँ बेटी, कीर्तन करवाऊंगी, पूरी रात बाजण दो ढोलक, अर होण दो भजन, अर रंग जाइयो माता रानी का रंग में। ठीक है। अर बेटी, सवा मणी तो लगावांगे, पर इब अपणा घर में इतना अच्छा काम कर दिया, ऐसा चमत्कार कर दिया माता रानी ने, तो इब सारे जयकारा लगाइयो, बोलो साचे दरबार की जय हो, जगजननी मैया की जय हो। अर माँ, हमने माफ कर दिया, हम उलट सुलट बोले हैं। बेटा, माफ तो माँ, वा माँ करेगी, अर उस पर माफी मांगो। देख, प्रसाद लगाणा एक भंडारा का समान हो सै, अर कुण खा है? दई देवते तो खांदे भी कोनी, आपां ही तो खावांगे। अरे, तू न्यू कह मन्नै माफ कर दिए, माफ के, आप ही पाछू ही लाग रहा तेरी माँ के। दोनों बहू तीनों आप ही बाबू। आज एक बात तो समझ में आ गई। माँ कदे भी अपणे बेटे का ना बुरा नहीं चाहो, किसे भी बेटे ने अपनी माँ के ऊपर शक नहीं। तो वा बात नहीं कहा करें कि बालक कुपात्र हो जाया करे, माँ बाप तै कोनी होया जाया करे। अर बेटा, बात माँ नै भी देख ले। एक बात जरूर नोट कर लियो, भक्ति का बाग हरया हो सै। सही कहा माँ। पापियां का घरां नुकसान हो सै। भक्ति में भी शक्ति हो सै। ना। देख लियो तो। अरे बेटा, सामान ले आओ, छोले छाले ले आओ, अर भाई पूरी बनाऊंगी, देसी घी ले आइयो।